आप के धरूं हमेशा ध्यान। नैया भंवर में डाल दी गुरु की रख कर आस, हर पल हर क्षण गुरु मेरे रखना मेरी। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। जड़ चेतन जग जीव जत, सकल राम मैं जानी, बंदऊँ सबके पद कमल, सदा जोरे। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव शुभ कार्येषु सर्वदा। गणपति राजा आजा, सुन के गोहारी ला। गणपति राजा आजा, सुन के गोहारी ला। गणपति राजा आजा, सुन के गोहार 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 ला। अर्जी करत हौं राजा, विनती करत हौं स्वामी। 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 कर दे बेड़ा पार ला। गणपति राजा आजा, सुन के गोहार ला। गणपति राजा आजा, सुन के गोहार ला। ज्ञान के रूप देवा तोरे अवतारे हे, तोरे के रूप हा जग ला सुहाए हे। ज्ञान के रूप देवा तोरे अवतारे हे, तोरे च रूप हा जग ला सुहाए हे। ज्ञान के रूप देवा, ज्ञान के रूप देवा तोरे अवतारे हे, तोरे च रूप हा जग ला सुहाए हे। ज्ञान के रूप देवा तोरे अवतारे हे, तोरे च रूप हा जग ला सुहाए हे। मोह माया मन म बसे हे, काया मझधार म फंसे हे। मोह माया मन म बसे हे, काया मझधार म फंसे हे। मोह माया मन म बसे हे, काया मझ उबारना। गणपति राजा आजा, सुन के गुहार ला। गणपति राजा आजा, सुन के गुहार ला। प्राणी प्राणी के जीव के रामा, जीव सुख के सुख धाम हो राम। तुम तजि तात सो घात किया हो राम, जिनहि रहे मोह माया मन म बसे हे, काया मझधार म फंसे हे। मोह माया मन म बसे हे, काया मझधार म फंसे हे। मोह माया मन म बसे हे, काया मझधार म फंसे हे। मोह माया मन म बसे हे, काया मझधार म फंसे हे। एला तैं उबार ना। गणपति राजा आजा, सुन के गुहार ला। गणपति राजा आजा, सुन के गुहार ला। अर्जी करत हौं राजा, बिनती करत हौं स्वामी। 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 कर दे बेड़ा पार ला। गणपति राजा आजा, सुन के गुहार ला। गणपति राजा आजा, सुन के गुहार ला। हाँ, आजा न राजा आजा, सुन के गुहार ला। गणपति राजा आजा, सुन के गुहार ला। गणपति राजा आजा, सुन के गुहार ला। गणपति राजा आजा, सुन के गुहार ला। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। का करता हूँ पग बंदन, दया करो अब दीन जान कर, हे गिरिजा के नंदन। तुलसीदास जी के पद कमल बारंबार मनावत, जस गावौं सिया राम के, हनुमत होहु सहाय। मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है प्रभु तोर, तेरा तुझको सौंपता, क्या लागत है मोर। सियापति रामचंद्र की जय। मानस प्रेमी उपस्थित सज्जन बंधुओं, माता एवं बहनों, बोलिए रामभद्र भगवान की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय, गोस्वामी तुलसीदास की जय, सब संतन की जय। जय जय श्री राम। मानस प्रेमी उपस्थित सज्जन बंधुओं, माता एवं बहनों, मुझसे जो त्रुटि होगी, इन त्रुटियों के लिए मैं संत समाज से क्षमा प्रार्थी हूँ। न जाने कितने समय का पुण्य इकट्ठा हो गया था। जो पुण्य इकट्ठा हो जाने के फलस्वरूप आज यहाँ संत समाज में हरि कथा कहने व सुनने का पावन मौका मिला है। और हम तो उन समस्त दानदाताओं के आभारी हैं कि जिनके माध्यम से यह पावन कार्यक्रम का आयोजन किया गया है। भैया हो, दाई हो, आप सब ला बात मालूम है कि आज तक ये अपन जीवन में मानस के लकीर ला पिरो लिस, ओ रद्दा म रेंग गे। रामायण में ये बात लिखे हे, ओ रद्दा म रेंग गे, तो ओकर जीवन संवर गे, मंगलमय हो गे। अउ रामायण पढ़े के बाद, सुने के बाद भी अपन जीवन में आंशिक प्रयास नहीं करन, तब ओकर जीवन मंगलमय नहीं, वरन कष्टमय हो जाथे। आओ, हमर जीवन काल के जो क्षण गुजर गे, गुजर गे, बीती ताही बिसार दे, अब आगे की सुध लेई। हमर जीवन काल के जो श्वास निकल गे, निकल गे। अब जो श्वास शेष बचे हे, एमा मानस के लकीर अपन जीवन में उतारे के प्रयास करन। प्रस्तुत प्रसंग, प्राण प्राण के जीव के, जीव सुख के सुख राम। तुम तजि तात सुहात गृह, जिनहि तिनहि विधि बाम। विद्वत समाज में एक से एक राम रसिक सब बइठे हें, पधारे हें। सोचत हंव, कहाँ से मैं शुरू करूं, कहाँ से मैं शुरू करूं और कहाँ करूं मैं अंत। मेरा प्रणाम स्वीकारिए, बैठे हैं सब संत, बैठे हैं सब संत। परम सौभाग्य के बात हे, चारभाठा म आए हन। पहिली ये पूरा पृथ्वी भाठा तो रहिस होही गा मोर समझ में, तेकर बाद में रुख राई पेड़ पौधा मन जागिस होही। तब ये अइसन भाठा हे, जिहाँ आए हन, तिहाँ चार चीज मिलथे, होश हवास से चलो, अइसे किथे। ये भाठा कइसन हे, जिहाँ चार चीज मिलथे, वो का? अर्थ, धर्म, काम अउ मोक्ष। ले, अब कोन ल का लागही, चलो। एकर सेती इहाँ के रसिक मन ओत-प्रोत हे। हाँ, अर्थ, धर्म, काम और मोक्ष से युक्त हैं, इसलिए ये गांव के नाम पड़े हे चारभाठा। भाठा तो सब धरातल हरे, लेकिन चार चीज इहाँ हे, तेकर सेती चारभाठा। तब तो कई गांव में रामायण होथे जानथव, तीन गांव मिंझरा, चार गांव, पांच गांव, ये मन किहिस इहाँ तो भैया अर्थ, धर्म, काम अउ मोक्ष हे, एके गांव पर्याप्त हे। आओ, ये ढंग से रामायण के आयोजन करें। मोला जो प्रसंग मिले हे, गहराई में नहीं जानंव, तुलसीदास जी के एक अर्धली ला हृदय में धारण करे के कोशिश करथंव। बाबा जी लिखिस कि बानी सफल निज करन कारन, अउ राम अस तुलसी कहा। तुलसीदास जी महाराज कथे, भैया राम अनंत अनंत गुणानी, भगवान के गुणानुवाद अपार हे, मैं नहीं जानंव कथा ल। त काबर कहाथस? बोले, बानी सफल निज करन कारन, मैं तो अपने बानी को सफल करने के लिए राम कथा कह रहा हूँ, बस। अब इही उद्देश्य ल लेके महूँ आए, ये अर्धली हृदय में धारण करे के प्रयास करथंव। अउ जनसमूह से मोर करबद्ध निवेदन, आप सब मोला आशीर्वाद देव। आप सबके आशीर्वाद में विशेषता हे। कोई कहू हमर आशीर्वाद दे देबो त काय मिलही तोला? अरे, आपके आशीर्वाद में जो दक्षता हे, विशेषता हे, आप नहीं जानो। चंद्रमा उदय होथे, कतका दूरिहा ल प्रकाश जाथे, तेला वो नहीं जाने चंद्रमा। हमन वो प्रकाश में रथन, ते मन जानथे। हाँ, तो आपके आशीर्वाद में वो विशेषता हे। श्री राम मानस मंडली खैरा के सत सत नमन स्वीकार करो, सत सत नमन स्वीकार करो। आइएगा, भगवान राम, लक्ष्मण अउ सीता 14 साल बर जंगल आ गे। ओ डहार राम वियोग में राजा दशरथ के देह ओ त्याग दिस। राजा दशरथ के के बेटा, सब झन जानत हव, चार झन। लेकिन राजा दशरथ मरिस, एको झन नहीं, सब नदारद। राम अउ लक्ष्मण बनवास आ गे। भरत अउ शत्रुघ्न ममा घर गे हे। अब गुरुदेव वशिष्ठ के हाथ में वो संचालन रहिस हे अयोध्या के, अब का करे जाए। तब भरत कर बलउवा भेजिस, देखव। अउ भरत जी तत्काल आइस, मृतक कार्य ल निपटाइस। एकर बाद बड़ा भारी सभा के आयोजन होइस। अयोध्या के सब वरिष्ठ जन मन खलखल ले सकला गे, महतारी मन घलो बइठे रहिन ओ समाज में, कौशल्या, कैकेयी, सुमित्रा। चर्चा चलिस, भरत जी ल किहिस, बेटा, गुरुदेव वशिष्ठ बतात हे, तोर पिताजी हा तोला राज दे हे, राम ल बनवास दे हे, अउ तोर राज दे हे, ओला तोर ग्रहण करना चाहिए। अपन बात ला सत्य करे बर, पूरा करे बर अपन प्राण ला त्याग दिस। ये भरत जी कहे बर लग गे, तुमन ह कइसे मोर राज कर कथो गा, राजा बन जा। राजा कोन ला बनाना चाहिए, पहिली सोच समझ। कई झन खड़े रथे, सोच समझ के वो बटन ला दबाबे, कोन ला बनाना हे तेला। तो राजा चाहिए धर्मशील नर नाहू, राजा धर्मात्मा हो, पहली बात ओला बनाना चाहिए। अब मोला तुमन ह बरजोरी राजा बनी जा, बनी जा, अइसे कि बनाहू, तो परिणाम बड़ा बुरा होही। बोले, का होही? बोले, रसा रसातल जावहीं तबहीं, पृथ्वी नीचे धंस जाएगी। मैं अइसन भरत हों, मोर सेती कतका उत्पात होहे। भरत जी अपन आप ल कथे, अरे भरत, अगर तेहा नी आते, कैकेयी बेटा नी रहते, त वो काकर बर राजगद्दी मांगतिस? अउ राजगद्दी अगर नी मांगे रहते, त राम बनवासी तो होबे नी करतिस, काबर तोर वरदान बड़ा विचित्र ढंग से मांगे हे। राम बनवासी नी होतिस, त राजा मरबे नी करतिस। अउ राजा नी मरतिस, तो प्रजा मन दुखारी नी होतिन। तो हेतु अपन पउ जानि जिय थकित रहे धरि मौन। सब कारण भरत ते हरस। सब झन ल किहिस, भइया, मैं तुंहर पाँव परत हंव। भरत के सहयोग नी रिहिस हे, कैकेयी वरदान मांगिस तेमा, अइसे कहने वाला भीतरे भीतर हो जही। यद्यपि एक झन किहिस, भरत के मत रिहिस होही का जी, अइसने वरदान मांगिस तेमा, अइसे कहिके, त दूसरा अपन कान ल मूंद लिस, तोर गोठ सुने के लइक नइ हे जी, कइसे बता हस तेहा? राम अउ भरत में फरक नइ हे, वो नी। भरत जी किसे नैतिकता हे, दुनिया वाला कही, माँ कैकेयी अउ मोर छोड़, दुनिया ह राम ल सब बने कहाथे, हमी मन बिगाड़ू कहे, हमरे सेती बिगाड़ होय। तो ये कहिया कही है मन माही, अउ होत प्रात चलिहौं प्रभु पाही। मैं बिहिनिया ल राम दर्शन करे बर जाहूँ, पाँव परत हँव, आशीर्वाद दे, वइसे किहिस। वह तो अलकरहा हंगामा हो गे गा अयोध्या में, सब झन चिल्लाए बर धर लिन, बोले, भरत चले चित्रकूटे हो रामा, राम को मनाने। भाग भइगे। वो राम ल मनाए बर जात हे, लक्ष्य का हे? बोले, देखे बिनु रघुबीर पद जिय की जरनि न जाय। राम के दर्शन करे बगैर मोला आत्मसंतुष्टि नी मिले। चलिस, भरत जी चल दिस, राम से भेंट हो गे। उहाँ सभा बुलाए गिस, कुछ चर्चा चलत रहिस हे, का करे जाए, राम अयोध्या कइसे लौटे, अयोध्या वाला मन सोचे। चर्चा में इही पूछे गिस, राम ला कइसे करबे गा? सबकर धर्म सहित हित होई, सबके धर्म घलो बाँचे रहय, पालन हो अउ सबके भला हो। तो किहिस भरत कहे सो किए भलाई, भरत जइसन कहि दिही वो काम करबो ते भला होही। बात एमेर रहि गे। जनकपुर ले खबर आगे, जनकपुर ले खबर आगे, राजा जनक आथे कहिके, ऊ संघर गे, फेर बैठक होइस, तब हल नी होइस, कोन ला रहना हे, कोन ला वापस जाना हे। भगवान राम किहिस गुरुदेव कर जाके एक दिन, देख महाराज, राजा जनक आहे, आप आए हो अयोध्या वाला लेके, अउ जंगल में आके बड़ा कष्ट सहत हो आप, तो जो करना हे महाराज, आप फैसला करी लेते हो, ज्यादा अच्छा रहिस हे, अइसे कर, जो करना हे कर लेव। बात ला सोचिस वशिष्ठ जी महाराज, का करना हे? राजा जनक कर गिस वशिष्ठ महाराज, ओला कथे, राम कहाथे गा, जो करना हे जल्दी कर लेव, सब तकलीफ पात हो, कहाथे, हमर दुख ला देख के वो दुखी हो गे, का करना? तब गुरुदेव वशिष्ठ कहे बर लग गे, हे राम, लौटे के विचार काकरो नइये, जनकपुर वाला मन के घलो विचार नइये, अयोध्या वासी मन के घलो विचार नहीं हे। तब प्राण प्राण के जीव के, जीव सुख के सुख राम, तुम बिन तात सुहात गृह, जिनहि तिनहि विधि बाम, लखन सिया रामचंद्र की जय। गुरुदेव वशिष्ठ ले किहिस कि महाराज, आप निर्णय कर लो अउ सबके हित हो, सबके धर्म पालन हो, आप उही कर लेव। तो वशिष्ठ जी कथे, चलो घर, अइसे सब झन ला मान लो कथों, तब प्राण ला छोड़ के खाली शरीर ह वापस नहीं लौट पाए। काबर? आप तो प्राणों के प्राण हैं, जीव के भी जीव हैं। अउ तोला छोड़ के जे ह घर डहर सुरता करही, तो जिनहि तिनहि विधि बाम। ये हरे मोर प्रसंग। आओ चलबो एक भजन के साथ। बोलिए सियावर रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। कोटि जनम के पुण्य जब उदय होई कि संग, छूटत मन की मलिनता, तब भावै सत्संग। राम भजन ला गा ले गा संगवारी मोर, कट जही पाप जनम के, हाँ, कट जही पाप जनम के। राम भजन ला गा ले गा संगवारी मोर, कट जही पाप जनम के, कट जही पाप जनम के। राम भजन ला गा ले गा संगवारी मोर भैया, कट जही पाप जनम के, हाँ, कट जही पाप जनम के। राम भजन ला गा ले गा संगवारी मोर, कट जही पाप जनम के, कट जही पाप जनम के। राम जइसे जगत में कोई पिता नहीं हे गा, सीता जइसे जगत में कोई माता नहीं हे गा। राम जइसे जगत में कोई पिता नहीं हे गा, सीता जइसे जगत में कोई माता नहीं हे गा। राम जइसे जगत में कोई पिता नहीं हे गा, सीता जइसे जगत में कोई माता नहीं हे गा। राम जइसे जगत में कोई पिता नहीं हे गा, सीता जइसे जगत में कोई माता नहीं हे गा। तुलसीदास अमर ज्ञानी लिखे हवय राम कहानी, गा ले गा संगवारी मोर, गा ले, गा ले गा भई राजा राम, गा ले, गा ले गा भई सीताराम। राम भजन ला गा ले गा संगवारी मोर, कट जही पाप जनम के, कट जही पाप जनम के। राम भजन ला गा ले गा संगवारी मोर, कट जही पाप जनम के, हाँ, कट जही पाप जनम के। राम भजन ला गा ले गा संगवारी मोर, कट जही आइस, चित्रकूट में डेरा डारे हे, भरत जी ओला मनाए बर जात हे ले। त देवता मन के गुरु कोन हरे? बृहस्पति। देवता मन किहिस कि महाराज, हाथ जोड़ के बृहस्पति ल, काय भाई, सब देवता मन, देवराज इंद्र हे मुखिया, तो कुछ अइसे काम करना महाराज कथे। का? बोले, करिए जतन छल सोधी। राम अउ भरत में भेंट झन होय महाराज, कुछ अइसे माया फैला दे कथे। काबर तो भरत से राम के भेंट होगे, तहन वो लहुट जाही, गड़बड़ हे। भूमि के भार हरण नहीं हो, राक्षस मन मरबे नहीं करही। तो का करना हे राम ला लहुटाए बर? करिए जतन छल सोध। देखिए, छल ला खोज अइसे नहीं किहिस, छल सोधी। बड़ा विचित्र शब्द हे ना। हमर प्राचीन काल के सियान मन कथे, डोकरी दाई मन कथे, ओकर कले घुस के बइठबे, काबर सोधे हे कथे। मने विशेष जानकार, विशेष जानकार। तो करिए जतन छल सोधी। अइसे कोई उपाय खोज न महाराज कि राम अउ भरत के बीच में भेंट झन होय। भड़क गे देव गुरु बृहस्पति बस। तोला मोसन कहु अउ भरत मति फेरू, लोचन सहस न सूझ सुमेरु। कस रे अंधरा, तोर अब्बड़ चारों खूंट आँखी में सुमेरु पर्वत नहीं दिखे। मोला कथस भरत के मति ल फेर। ब्रह्मा, विष्णु, महेश, एहू मन नहीं फेर सके, मोला कथस। त वो बखत कइसे मदद करे महाराज? कते बखत? सरस्वती ला अनुनय विनय करके अयोध्या में भेजे, अउ मंथरा के मति ल बिगाड़ दे, उहाँ ले कैकेयी के, अउ तब राम बनवास निकल गे, वो बखत कइसे सहयोग दे हस? गुरुदेव कथे, अरे तब किछु कीन्ह राम रुचि जानी, अब कुचालि करि होई हानि। राम हा बनवास निकलिस, बनवास जाए के वरदान मांगिस जो कैकेयी हा, ए राम रुचि ए कथे, राम के इच्छा से हो हे। अब कहूँ चालबाजी करबे त फिर बड़ा मुश्किल हो जाही। हैं? सुधि करि अम्भरीष दुर्वासा, जइसे कि दुर्वासा के पीछू चक्र पाछू पाछू घूम गे, कहूँ बइठ ले कहवइया नहीं मिलिस। तब किछु कीन्ह राम रुचि जानी, वो बखत राम के इच्छा से हो हे। बोले, राम के इच्छा कते में लिखा हे महाराज? राम रुचि जानी, राम के रुचि राम बनवास में कते में लिखा हे? हैं? अम्बा कैकेयी वरदान मांगिस, सुनो जी, सब रामायणी बड़ा आनंद आथे मोला। मोर गुरु महाराज किहिस, देख बेटा, भीड़ के तलाश बिल्कुल नहीं करना बोले। दो श्रोता हो गए, पर्याप्त है। याज्ञवल्क्य अउ भरद्वाज गोठियाइस के पंचायती सकेलिन, आओ रामायण सुने बर कहिके। ते भगवान शंकर ह बइठका सकेलिस, अब्बड़ अकन महिला मन आवो, तब मैं राम कथा कहूँ किहिस। भगवान शंकर पार्वती ल सुनाइस, याज्ञवल्क्य भरद्वाज ल सुनाइस। काग भसुंडी गरुड़ ला सुनाथे, ओला सुनाथे गरुड़ ला, लेकिन सकला गे अब्बड़ अकन चिरई। ए राम कथा के विशेषता हे। तो मोर गुरुदेव किहिस कि भीड़ इकट्ठा नहीं करना बेटा, वो भगवत कृपा छोड़ दो उसके ऊपर। हाँ, ठीक। तो का होइस? अम्बा कैकेयी वरदान मांगिस। हाँ, सबसे पहिली वरदान का मांगिस? तेहा महाराज, पहिली तो भरत ल टीका दे दे, राजा बना दे। साधारण बात मांगिस ना? हाँ, भरत ल राजा बना दे। अउ दूसरा वरदान मांगथे, तब हाथ जोड़ के मांगे। तो पहला वरदान मांगे हे, राम ला बनवासी बना, भरत ला राजा बना। तहान ओ बनवास वाला ला दूसरा नंबर में। तब तो भरत आके किहिस गा, अरे मैं नहीं रहेंव ओतका बेर तुम्हर न्याय ऊंच नीच होगे, वरदान काला मांगे पहिली भरत ला राजा बनाए बर, अउ तुमन राम ला बनवास पहिली ढकेल देव, अउ मैं राजा बनेच नहीं हूँ। भरत के कहना, तो ऊंच नीच तो ए मेर गड़बड़ हो गे। तो यहाँ सुनहु प्राणपति भावत जी का, मैं यहाँ आप ला निवेदन करत रहेंव ए शब्द में लाए बर कि सुनहु प्राणपति भावत जी का, देहु एक बर भरतहि टीका। आइए, सुनहु प्राणपति भावत जी का, ये भावत जी का है क्या भाई? मोला जइसन भात हे तइसन मैं मांगत हूँ, हे प्राणनाथ, अउ भरत ला राजा बना दे। लोगन की जमत नहीं है, जमत नहीं है, कुछ अलग किस कहिके। सुनहु प्राणपति भावत जी का, ये भावत जी का, भावत जी का ये है क्या? बोले प्राण प्राण के जीव के जीव सुख के सुख राम। या राम है कौन? अरे वो तो प्राणों के प्राण है, जीव के घलो जीव हे। तो सुनहु प्राणपति भावत जी का, जी का मने राम। देखिएगा, जी का राम, सुनहु प्राणपति भावत जी का। राम ला जइसन भात हे तइसन मैं मांगत हों कथे। देहु एक बर भरतहि टीका, भरत ला राजा बना दे, नहीं तो ते राम ला पूछ ले, मैं कहात हों गलती का कथे कैकेयी, राजा सुखा गे। सुनहु प्राणपति भावत जी का, देहु एक बर भरतहि टीका। अर्थात ये हरे जो कछु कीन्ह राम रुचि जानी, अब कुचालि करि होई हानि। ये राम रुचि है भाई, जी का। राम ला चाहथे तइसन मांगे हों। अब ये मेर लिख दिस मानसकार, प्राण प्राण के जीव के जीव सुख के सुख राम। तुम बिन तात सुहात गृह, अउ जिनहि तिनहि विधि बाम। लखन सिया रामचंद्र की जय। का बात यार, कोई इसने निर्णय नहीं कर दे हो? हमर गांव रामायण होही, बाहिर गांव वाला मन ही असल मा चाहा पानी देबो, खाए पीए देबो, जय बोला के हमन ठेका ले हन का, वो मन जाने उनकर काम जाने। अइसे प्रबंध होही तो मैं प्रबंध ल भंग नहीं करत हूँ भाई। देखो, अरे रहा, हम ही मन बोलो। अब अगर प्रबंध नहीं होही तो ईमानदारी से जय घोष होना चाहिए। बोलिए सियावर रामचंद्र की जय। धोखा खा गे नहीं, का करबे? मैं निवेदन करूं, प्राण प्राण के जीव के, मैं इही चला गोठियाहूं, मोर उपराहा बूता नहीं है। प्रश्न पैदा होथे, प्राण कतेक होथे? डोकरा मात गे चंडाल ह, अउ एक झन मनखे के एक ठन प्राण, अब का 10 ठन रही? प्राण कतका होथे? तो प्राण होथे 10, 10 प्राण, पांच प्राण अउ पांच उप प्राण, अउ जीव होथे दू। जे नीचे गारी दी, नी सहिबो, वो गारी ला हमर से नी जमही त कइसे जीव ह दू होही? हैं? अरे जड़ जीव अउ चेतन जीव, ये जड़ जीव अउ चेतन जीव, चेतन माने समझदार, अउ जड़ जीव जे समझाय ल घलो नी समझे, मूर्ख हो गे, निकट मानबेच नी करे घलो जड़ हे। हैं? ते जड़ जीव निज आतम घाती, अउ जिनहि न रघुपति कथा सुहाती। अतेक महफिल में सब बइठे हे, का साग हे दीदी? भांटा था, अम्मट हे? भांटा कहि दिस त पामान, अउ का अम्मट रहय, मसलहा रहय, तो लोग का हे। लेकिन नहीं, जिनहि न रघुपति कथा सुहाती, ते जड़ जीव निज आतम घाती। वो जीव ह जड़ हे, जे बइठे हे अउ बइठे के बाद घलो सुनत नहीं हे राम कथा। ये जड़ अउ चेतन जीव वो हरे। आहा, थोकन गोठियात हे, अउ वो जादा समझ गे, वो चेतन जीव हे। बोले ते श्रोता वक्ता समशीला। कोन कोन? याज्ञवल्क्य भरद्वाज। बोले ते श्रोता वक्ता समशीला, अउ समदर्शी जानहि हरि लीला। कइसे रहय? एक झन कहाथे, वक्ता बोले थे, नवमी तिथि, अइसे कहे रिहिस वक्ता, वो झट जान डरिस, मधुमास पुनीता, अइसनेच कही कहा। ये हो ना भइया, श्रोता वक्ता में ये संपर्क रथे, संबंध रथे, राम कथा तब समझ में आथे। तो मैं निवेदन करों, प्राण 10 होथे, पांच प्राण अउ पांच उपप्राण। अब ये पांच प्राण रथे कहाँ जी? पहली प्राण हृदय में रथे। ओकर बूता का हे? श्वास के आना अउ जाना, आना अउ जाना। प्राण। दूसरा अपान, ये कहाँ रथे? ये गुदा में रथे। तीसरा समान, वो नाभि में रथे। प्राण मन ह। चौथा उदान, वो कंठ में रथे। अउ ब्यान कथे पूरा शरीर में रथे। ये होगे पांच प्राण। अउ उपप्राण का हे? बोले भइया, विश्राम सागर में लिखथे, कहत दास रघुनाथ युग हाथ जोरे। दोनों हाथ जोड़ के रघुनाथ कवि केहे बर लग गिस। विश्राम सागर में लिखथे कि देवदत्त आवै जमुहाई, जम्हाबे ततका बेर के प्राण ह काय बोले, देवदत्त कहे जाथे। अउ डकार आथे त ओला नाग वायु कहे जाथे, नाग। अउ पलक झपकना, ऊपर डहर पलक होके फेर नीचे आथे, फेर ऊपर, तो एला का कथे, कूरम। तत्पश्चात किरकिल छींक लगावै आई, एला कथे किरकिल, इहाँ से छींक आथे। अउ मुए धनंजय देह फुलावे, 10वाँ, मर जा रबे, तब फूल गे हे गा कथे, उहाँ धनंजय वायु हे ना। तो इस प्रकार से पांच प्राण और पांच उपप्राण, प्राण प्राण के, या तो मेरे राम हैं कैसे? अरे वो तो प्राणों के प्राण। संसार में अब्बड़ अंजोर हे, जगत प्रकाश्य, तो वो प्रकाशक रामू। लट्टू बढ़िया बरत हे, अरे बढ़िया बरत हे, तेकर कहाँ ले हिसाब किताब हा? वहाँ डहार ले वायर जुड़े हे, इहाँ चल दिस, वहाँ कोरबा चले, फंसे वो डहार। तो सब कर परम प्रकाशक जोई, राम अनादि अवधपति सोई। अतका झन बइठे, काबर बइठे? प्रश्न पैदा होथे। राम के कृपा हावे, अब वो कृपा पात्र मन बइठे, फोकट में बइठे ल नइ मिले। भगवान के कृपा जे प्राणी के ऊपर बरसत हे, वो राम कथा म आथे। अउ इहाँ कबे सब नइ आय, वे नर यहाँ न पहुँचेंगे, हैं? सब आए, वो नइ आए, सब आए हैं, वो नइ आए। बोले, कौन? तो बोले, वे नर यहाँ न पहुँचेंगे। कौन? पद के प्रेत पिछारी लागे, आवत में सकुचात अभागे। साधारण जनता में कैसे और बैठक बिनु बैठेंगे? वे नर यहाँ न पहुँचेंगे, वे नर यहाँ न पहुँचेंगे। उच्च जात को लगे सनिच्चर। ऊंच जात वालन का, वो डोकरा कुर्मी बइठे रही, तेकर गोठ ल हम सुने ल जाबो। त कुर्मी डोकरा अपन घर के गोठ ल गोठियाथे, त राम कथा ल गोठिया। उच्च जात को लगे सनिच्चर, शास्त्रवाद का चढ़ो विषम ज्वर। हम साहित्याचार्य साधु की कैसे कथा सुनेंगे? और वे नर यहाँ न पहुँचेंगे, वे नर यहाँ न पहुँचेंगे। तो आए कौन है? जिनके ऊपर परमात्मा की कृपा है। हाँ, भगवान के कृपा के बगैर तो पत्ता नइ हिले। तोर घर ले ते कइसे रेंग के आ जाबे अतेक दुरिहा? भगवान के कृपा हे। जतका बइठे हन, का गांव में अतके झन के ऊपर जनसंख्या हे? मने, ये गलत मत समझहू, मैं भीड़ डहार बिल्कुल नइ बोलत हूँ। अब्बड़ जनसंख्या हे, लेकिन जेकर ऊपर भगवत कृपा हे, उहीच आथे, अउ कृपा नइ हे, त ओ नइ आय। तो भगवान है कौन? बोले, प्राण प्राण के। अरे, 10 प्राण होथे, ते उपराहा हे, प्राण को संचालित करने वाले हैं। अउ जीव के, जीव के ठन, बताए में दू ठन, का का? चेतन जीव अउ जड़ जीव, समझदार अउ बेसमझ। या ते जड़ जीव निज आतम घाती, जिनहिं न रघुपति कथा सुहाती। जेला भगवान राम के कथा नी सुहाय ते जड़ जीव। हाँ, अउ भगवान राम के कथा ल सुन के जे प्रसन्न हो जाथे, बड़ा गदगद हो जाथे, तो बोले वो चेतन। तब ये जड़ अउ चेतन ला अउ आगे कोन बढ़ाथे? तो चिंतन करें, प्राण प्राण के, वो प्राणों के प्राण हे मेरे प्रभु। जीव के उहू जीव हे, जीव के घलो जीव हे। जीव ला संचालन करने वाला हे, प्राण ला संचालन करने वाला हे। प्राण प्राण के जीव के, जीव सुख के सुख राम। का हाल चाल भइया, कुशल मंगल? कथे, हाँ भइया, सुखी हूँ मैं, सुखी। अच्छा, सुखी कहाँ हस? तो सुख कोन प्रदान करे, कोन हे? ते सुखी हस तो सुख प्रदायक वो मेरे प्रभु हैं। प्राण प्राण के जीव के, जीव सुख के सुख राम। गुरुदेव वशिष्ठ कथे, तुम बिन तात सोहात गृह, हे राम, हम अयोध्या कइसे जान बेटा? तोर बिना येला घर ह सुहा गे, कहूँ सुरता आ गे। जिनहि तिनहि विधि बाम। मानस मन में बइठे, बछरू ल कांदी दे होही, नी दे होही। अउ कोटना म बोरे हे नी कट्टी मट्टी ला, भाग भइगे। न ते बछरू ल कांदी दे, न कट्टी ल बोरे हे, न रमायन घलो पढ़े, चारों खूंट ले चल दे। नहीं, भगवत कृपा है तो भगवान के तरफ आकर्षित होना चाहिए। हमर गुरुजी बोलिस, देख बेटा, तीन बात हे कहिस। का? एक तो दृश्य, दृश्य काला कथे? हमर आँखी म दिखत हे तेला दृश्य, अउ दृष्टा। गलत बोला हूँ का नारायण? महंगा हो जाही फेर माफी दो भइया, मैं कही परे यार, नहीं कहा का। एक दृश्य है, जो दिख रहा है वो दृश्य है, अउ वो दृश्य देखथे तेला कथे दृष्टा। ते ह मोला देखत हस, तो मैं तोर बर दृश्य हूँ, लेकिन ते स्वयं दृष्टा आस। मोला देखत हस, त मैं दृश्य हूँ तोर लिए, लेकिन ते दृष्टा आस। तो दृश्य और दृष्टा में का हमर जीवन गुजर जाही? मानसकार कथे, नहीं, साक्षी बन जाओ, साक्षी बन जाओ। ना तुम दृश्य को देखो, ना तुम दृष्टा बनो, तुम साक्षी बन जाओ। साक्षी माने गवाही। काकर? तोर। जीवन तब संवरेगा जब हम साक्षी बन के जिंदगी जिएंगे। मैं हा का करथों तेला मैं जानथों, बस। का मैं भला काम करत हों, बुरा करत हों, काकरो चोरी करत हों, डकैती करत हों, सद्विचार करत हों, कुविचार करत हों, मैं जानत हों। जीवन मंगलमय तब होगा जब हम साक्षी बन के जिए। ये प्रसंग है साक्षी वाला प्रसंग, गवाही वाला प्रसंग। प्राण प्राण के जीव के, जीव सुख के सुख राम, तुम बिन तात सुहात गृह, जिनहि तिनहि विधि बाम। लखन सिया रामचंद्र की जय। टार डोकरा साक्षी साक्षी कथे, चल भजन गाओ। बोल सियावर रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। तुलसी तुलसी सब कहे, तुलसी बन की घास, हो कृपा प्रभु राम के, तो बनि गए तुलसीदास। राम नाम के साबुन से जो मन का मैल छुड़ाएगा, निर्मल मन के दर्पण में केवल राम का दर्शन पाएगा, राम का दर्शन पाएगा। राम नाम के साबुन से जो मन का मैल छुड़ाएगा, निर्मल मन के दर्पण में केवल राम का दर्शन पाएगा, राम का दर्शन पाएगा। राम नाम के साबुन से जो मन का मैल छुड़ाएगा, निर्मल मन के दर्पण में केवल राम का दर्शन पाएगा, राम का दर्शन पाएगा। राम नाम के साबुन से तन मन मोल है संगी, प्रभु कृपा से पाया है। झूठे जग परपंच में पड़कर क्यों प्रभु को बिसराया है। नर तन जनम अनमोल रे संगी, प्रभु कृपा से पाया है। झूठे जग परपंच में पड़कर क्यों प्रभु को बिसराया है। नर तन जनम अनमोल है संगी, प्रभु कृपा से पाया है। झूठे जग परपंच में पड़कर क्यों प्रभु को बिसराया है। नर तन जनम अनमोल रे संगी, प्रभु कृपा से पाया है। झूठे जग परपंच में पड़कर क्यों प्रभु को बिसराया है। समय हाथ से निकल गया तो, समय हाथ से निकल गया तो सिर धुनि धुनि पछताएगा। निर्मल मन के दर्पण में केवल राम का दर्शन पाएगा, राम का दर्शन पाएगा। राम नाम के साबुन से जो मन का मैल धुलाएगा, निर्मल मन के दर्पण में केवल राम का दर्शन पाएगा, राम का दर्शन पाएगा। निर्मल मन के दर्पण में केवल राम का दर्शन पाएगा, राम का दर्शन पाएगा। निर्मल मन के दर्पण में केवल राम का दर्शन पाएगा, राम का दर्शन पाएगा। झूठ कपट निंदा को त्यागो, हर प्राणी से प्यार करो। घर पर आए अतिथि कोई तो यथाशक्ति सत्कार करो। झूठ कपट निंदा को त्यागो, हर प्राणी से प्यार करो। घर पर आए अतिथि कोई तो यथाशक्ति सत्कार करो। झूठ कपट निंदा को त्यागो, हर प्राणी से प्यार करो। घर पर आए अतिथि कोई तो यथाशक्ति सत्कार करो। झूठ कपट निंदा को त्यागो, हर प्राणी से प्यार करो। घर पर आए अतिथि कोई तो यथाशक्ति सत्कार करो। पता नहीं किस रूप में आकर, पता नहीं किस रूप में आकर नारायण मिल जाएगा। निर्मल मन के दर्पण में केवल सुख करम धरम जरि जाऊ, जहँ न राम पद पंकज भाऊ। वशिष्ठ जी महाराज कहे बर लग गे कि हे राम, तुम तजि तात सुहात गृह, तोला छोड़ के जे घर डहर जाबो, अइसे कि घर के कहूँ सुरता करिस, त समझ ले विधाता ओकर बर उल्टा लिख दिस। एक तरफ राम हे अउ एक तरफ घर जाबे मने काम हे। तब राम ला छोड़बे तब वो काम ह मिलही, अब काम ला छोड़बे त राम ह मिलही, दोनों तो नहीं मिले सके। तो बोले, संसार में जतका सुख हे, हम धार्मिकता कार्य करथन, अइसे कहीं मानसिक भाव आ गे, लेकिन जहँ न राम पद पंकज भाऊ, भगवान राम के चरणारविंद में प्रेम नहीं हे, त ते करोड़ों रुपया चंदा दे दे रामायण करवा बर, ये लेके एक से एक। तुम देखे हो ये टीवी वगैरह में जगह जगह भागवत होथे, 51,000, कहूँ 25,000। मोर नाड़ी सुखा जथे, 51,000 के हमर धान ह नी होय ददा, काला दे डारहूँ। ते मन काय जानथव? एक नंबर वाला मन ओतका नी दे। हाँ, हमर धान ल बेच बेच के चल उसने चंदा दे, कहूँ डाले आवक के प्रारूप बदल जाथे तब आदमी ज्यादा देथे, अउ ओरिजिनल में कम देथे, ये मान के चल। तब जहँ न राम पद पंकज भाऊ, सो सुख करम धरम जरि जाऊ। अरे वो सुख ला आगी लगाना, जेमा राम के प्रेम नहीं हे, बिना प्रेम के वो सुखी हों, सुखी हों कि चिल्लात हे, वो सुखी नहीं हे। आगी धरा अइसन प्रेम ला। प्रेम करना हे तो राम के चरणारविंद में, जहँ न राम पद पंकज भाऊ, राम के चरणारविंद में अगर प्रेम नहीं हे, तो ओकर धर्म करम बेकार हे। जोग कुजोग ज्ञान अज्ञानू, जहँ नहिं राम प्रेम परधानू। भगवान राम के चरणारविंद में जो प्रेम हे, वो प्रेम के प्रधानता रखे बगैर कतको ते संयम निर्वहन कर ले, जोग कर ले, साधना कर ले, अउ कुजोग ह राम के चरणारविंद में प्रेम करे लागेच नहीं। काबर? काम ला बनाए बर बड़ा दिक्कत होथे, बिगड़े बर विलंब नहीं हो पाए। कुजोग। अउ ज्ञान अज्ञानू, ये ज्ञानी ह घलो राम के प्रेम बगैर अज्ञानी हे। आदमी समझथे अमुक आदमी बड़ा ज्ञानी हे गा, अरे भीतरी में पता लगा न का हिसाब किताब हे तेला। जहँ नहिं राम प्रेम प्रधानू, भगवान राम के प्रेम के प्रधानता नहीं हे, तब ओकर ज्ञान ह घलो अज्ञान के रूप हे। गुरुदेव बोले, हे राम, तुम बिन दुखी, सुखी तुम ते ही। राम, तोर बिना ये संसार सब दुखी हे। राम के बिना संसार सब दुखी हे। सुखी कोन हे? आप ला मालूम हे, जे भगवान राम ला हृदय में धारण कर लिस, उही सुखी हे। राम ला हृदय में धारण नहीं करे, तो वो आदमी ह सुखी नहीं हे। तुम बिन दुखी, सुखी तुम ते ही। वो दुख पात हों अइसे कथे त राम से अलग हे, तब राम मने सत्य, सत्य से अलग हो गे त ये जीव निश्चित रूप से कष्ट पाए। तुम जानहु जिय जो जेहि केहि, अउ भगवान राम जिय के बात, मने अंतरात्मा के बात, सबके बात ल ते जानथस कथे भगवान राम ल, ते जानथस। भगवान राम सब एक बात ल जानथे। तब राउर आयसु अउ सिर सबही के, विदित कृपालहि गति सबही के। अब कहि दी बड़ा विचित्र हे। गुरु वशिष्ठ महाराज अपन बारे में बार बार बताए बर धर लिस, का बताओं मैं। भरत ल कहि दिस, ते जंगल जाते बाबू, राम लौट जाही, लक्ष्मण संग चल देते त बनही। वाह, वो कथे, "कीजिए वचन प्रमाण।" लिखा पढ़ी होगे महाराज, काली बिहनिया प्रमाणित कर देबे कथे। हाँ? कीजिए वचन प्रमाण, प्रमाणित नहीं हो रहा तब उलट पुलट हो जाही, काबर थोड़ा डर रथे, अउ प्रमाणीकरण होगे तब बड़ फुर्सत हे, नाम चढ़ गे कथे। कहाँ प्रमाणित कर पाइस गा कि भरत ह बनवास जाही, राम ह लौटही? नहीं हो सकिस। का करे? तब फेर तुलसीदास जी लिख दिस। गुरुदेव किहिस वशिष्ठ जी ह कि भरत महा महिमा जल राशि, अउ मुनि मति तीर अउ ठाढ़ अभिलाषी। ये गांव ले जइसे कि तो पुल बन गे, बात अलग हे। अउ नहीं ते वो नरवा म पुलिया नहीं, आज माड़ी भर पानी रहितिस ते आदमी बुलके बर दिक्कत होय। तब तीर अभिलाषी कहि दिस, माई लोग मन डहर इशारा कर दिस तुलसीदास जी महाराज। आन गांव ले माई लोग मन आवत हे, अउ माड़ी भर पानी हावे। तब वो पूछही, "कस बबा, जादा पानी हे का? ते कते बगल ले जान, बीच में गड्ढा होही, बाजू डहर ले जान का?" अइसे कहि। तो अइसने माई लोगन कस बुद्धि होगे वो, वशिष्ठ जी के बुद्धि ह। मुनि मति तीर ठाढ़ अभिलाषी। भरत के विचार के सामने वशिष्ठ जी महाराज थक गे। अब राम ल कथे, "राउर आयस सिर सबही के, ते जो कुछ भी कहिबे, सबला शिरोधार्य करना पड़ही। अउ विदित कृपा लई गति सबही के, सबके गति तोला मालूम हे, काबर सबके उर अंतर बसहु, जानहु भाव कुभाव।" सबके हृदय में ते बसने वाला हस महाराज, अउ सबके भाव कुभाव ते जानत हस, तो आपके आज्ञा शिरोधार्य हे। अइसे कहिके वशिष्ठ जी महाराज ह कथे, "आप आश्रमधारी पाऊ, ले आश्रम में ते जा।" अइसे कहि दिस, अउ अपन ह राजा जनक कर फेर समाज लगा के बइठ गे। बात बड़ा अच्छा हे, मोर द्वारा चूक बहुत होइस हे, अउ ये चूक के लिए मैं संत समाज से क्षमा मांगत हूँ। बोलिए सियावर रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र शंकर हरि। राम रस बरसे रे मनवा, राम रस बरसे। राम रस बरसे रे मनवा, राम रस बरसे। राम रस बरसे रे मनवा, राम रस बरसे। राम रस बरसे रे मनवा, राम अंबर से। बूंद बूंद में, बूंद बूंद में, बूंद बूंद में दया हरि के बरसे अंबर से। बूंद बूंद में दया हरि के बरसे अंबर से। मन मंदिर में राम बसे हैं। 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 बाहर क्यों भटके रे मन? राम रस बरसे रे मनवा, राम रस बरसे, राम रस बरसे रे मनवा, राम रस बरसे। रे मन चातक क्यों तरसे, रे मन चातक क्यों तरसे। राम रस बरसे रे मनवा, राम रस बरसे, राम रस बरसे रे मनवा, राम रस बरसे। रे मन चातक क्यों तरसे, रे मन चातक क्यों तरसे। राम रस बरसे रे मनवा, राम रस बरसे, राम रस बरसे रे मनवा, राम रस बरसे, राम रस बरसे रे मनवा, राम रस बरसे। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। Hello, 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 hello.